सन्दोहदक्षम् योगाधीशं कामनाशं करालं गङ्गासङ्गक्लिन्नमूर्धानमीशं जटाजुटाटोपरिक्षिप्तभावं महाकालं चन्द्रभालं नमामि। श्मशानस्थं भूतवेतालसङ्गं नानाशस्त्रैखड्गशूलादिभिश्च व्यग्रात्युग्रावाहवो लोकनाशे यस्य क्रोधोद्भूतलोके स्तमेति। यो भूतादिपञ्चभूतैः सिसृक्षु स्तन्मात्रात्मा कालकर्म स्वभावै प्रवृत्तिरं प्राप्य जीवत्वमीशो ब्रह्मानन्दे रमते तं नमामि। स्थितो विष्णु सर्वजिष्णु सुरात्मा लोकान् साधुं धर्मसेतून् बिभर्षि ब्रह्माद्यंशे योऽभिमानी गुणात्मा शब्दाद्यङ्गैस्तं परेशं नमामि। यस्याज्ञया वायवोवातिलोके ज्वलत्यग्निसवितायाति तप्यं शीतांशुभेतारकासङ्ग्रहश्च प्रवर्तन्ते तं परेशं प्रपद्ये। यस्य श्वासात् सर्वधात्री धरित्री देवो वर्षत्यम्बुकालप्रमाता मेरोर्मध्ये भुवनानां च भर्ता तमीशानं विश्वरूपं नमामि। गौरीनाथं विश्वनाथं शरण्यं भूतावासं वासुकीकण्ठभूषं यक्षं पञ्चास्यादिदेवं पुराणं वन्दे सान्द्रां
बोरी आणि एखादी टाकत यस्य श्वासात् सर्वधात्री धरित्री देवो वर्षत्यम्बुकालप्रमाता मेरुर्मध्ये भुवनानां च भर्ता तमीशानं विश्वरूपं नमामि। विश्वनाथं शरण्यं भूतावासं वासुकीकण्ठभूषं यक्षं पञ्चास्यादिदेवं पुराणं वन्दे सान्द्रानन्दसन्दोहदक्षम्। योगाधीशं कामनाशं करालं गङ्गासङ्गक्लिन्नमूर्धानमीशं जटाजुटाटोपरिक्षिप्तभावं महाकालं चन्द्रभालं नमामि। श्मशानस्थं भूतवेतालसङ्गं नानाशस्त्रैखड्गशूलादिभिश्च व्यग्रात्युग्रावाहवोलोकनाशे यस्य क्रोधोद्भूतलोकेस्तमेति। यो भूतादिपञ्चभूतैः सिसृक्षु स्तन्मात्रात्मा कालकर्मा स्वभावे प्रवृत्तिरं प्राप्य जीवत्वमीशो ब्रह्मानन्दे रमते तं नमामि। स्थितो विष्णु सर्वजिष्णु सुरात्मा लोकान् साधुं धर्मसेतून् बिभर्षि ब्रह्माद्यंशे योऽभिमानी गुणात्मा शब्दाद्यङ्गस्तं परेशं नमामि। यस्याज्ञया वायवो वातिलोके ज्वलत्यग्निसवितायाति तप्यन् शीतांशुखेतारकासङ्ग्रहश्च प्रवर्तन्ते तं परेशं प्रपद्ये। यस्य श्वासात् सर्वधात्री धरित्री देवो वर्षत्यम्बुकालप्रमाता मेरुर्मध्ये भुवनानां च भर्ता तमीशानं विश्वरूपं नमामि। गौरीनाथं विश्वनाथं शरण्यं भूतावासं वासुकीकण्ठभूषं यक्षं पञ्चास्यादिदेवं पुराणं वन्दे सान्द्रानन्दसन्दोहदक्षम्। योगाधीशं कामनाशं करालं गङ्गासङ्गक्लिन्नमूर्धानमीशं जटाजुटाटोपरिक्षिप्तभावं महाकालं चन्द्रभालं नमामि। श्मशानस्थं भूतवेतालसङ्गं नानाशस्त्रैखड्गशूलादिभिश्च व्यग्रात्युग्रावाहवोलोकनाशे यस्य क्रोधोद्भूतलोके
नेस्तमेति यो भूतादि पञ्चभूतैः सुक्षु स्तन्मात्रात्मा कालकर्म स्वभावै प्रवृत्तेदं प्राप्य जीवत्वमीशो ब्रह्मानन्दे रमते तं नमामि। स्थितो विष्णु सर्वजिष्णु सुरात्मा लोकान् साधुं धर्मसेतून् बिभर्षि ब्रह्माद्यंशे योऽभिमानी गुणात्मा शब्दाद्यङ्गस्तं परेशं नमामि। यस्याज्ञया वायवो वाति लोके ज्वलत्यग्निसवितायाति तप्यन् शीतांशुखेतारकासङ्ग्रहश्च प्रवर्तन्ते तं परेशं प्रपद्ये। यस्य श्वासात् सर्वधात्री धरित्री देवो वर्षत्यम्बुकालप्रमाता मेरोर्मध्ये भुवनानां च भर्ता तमीशानं विश्वरूपं नमामि। गौरीनाथं विश्वनाथं शरण्यं भूतावासं वासुके कण्ठभूषं द्रक्षं पञ्चास्यादिदेवं पुराणं वन्दे सान्द्रानन्दसन्दोहदक्षम्। योगाधीशं कामनाशं करालं गङ्गासङ्गक्लिन्नमूर्धानमीशं जटाजुगाटोपरीक्षिप्तभावं